सभी साथियों को एक बार फिर से जोहार। और आज हम लोग ख्वाठा डाह नाटक देखेंगे जो सुकुमार जी का है। इस वीडियो हम लोग डाह नाटक का जो है MCQ और ऑनलाइनर पढ़ेंगे, और जो ख्वाठा का थ्योरी डाह नाटक है वो अलग से एक वीडियो बना देंगे। तो आइए हम लोग शुरू करते हैं। ख्वाठा डाह नाटक के रचनाकार है सुकुमार। सुकुमार जी के परिचय हम देखबै। सुकुमार जी के पूरा नाम की है सुरेश कुमार विश्वकर्मा। सुकुमार जी के पूरा नाम की है तो सुरेश कुमार विश्वकर्मा। इनकर जन्म जो है 2 नवंबर 1956 भेंडरा गाँवे, नावाडीह प्रखंड, बोकारो जिला में। माए के नाम राधा देवी, बापे के नाम जो है विश्वनाथ विश्वकर्मा। इनकर सम्मान मिलल है। कौन कौन सम्मान मिलल है सुकुमार जी के? तो इनकर सम्मान जो मिलल है ख्वाठा सम्मान, बोकारो ख्वाठा कमेटी के द्वारा 1993 में। अखड़ा सम्मान झारखंड भाषा साहित्य संस्कृति द्वारा 2006 में। परमवीर अब्दुल हमीद सेवा सम्मान शोषित मुक्त वाहिनी दने से 2007 में। और देवूलाल गोस्वामी कला सम्मान 2017 में। और झारखंड रत्न जो है 2021 में मिलल है। सुकुमार जी के प्रमुख रचना की है हमने देख लेबै। इनकर रचना है ख्वाठा में डाह नाटक, जो हम इनके क्षेत्रीय कार्यकर्ता में हम इनके पढ़े है डाह नाटक। दोसर रचना है पैनसोखा, इनकर लगे गीत संग्रह। तेसर रचना है सेवाती, झिंगुर और मदन भेरी, ये सब जो है संपादित संगीत संग्रह लगे। हिंदी में इनकर रचना की है हरिश्चंद्र तारामती, ज्वाला दहेज की, सिकंदर ए आजम और दो भाई। तो डाह नाटक के प्रकाशन जो है 3 बेर भेल है। कब भेलै? तो पहिल भेलै 1992, जकर भूमिका लिखले हलथिन शिवनाथ प्रमाणिक। दोसर बेर भेलै 2010, जकर भूमिका लिखले है BN Ohdedar। तेसर बेर भेलै 2019 में। ठीक है। तो डाह नाटक के प्रकाशक जो है कुंती देवी है। कुंती देवी भेंडरा बोकारो। कुंती देवी एकर माय के नाम लगे। औतन गोतन अपन विचार जो है एके झा दिले है। औतन गोतन अपन विचार जो है एके झा दिले है। आवरण और कवर दिनेश दिनमणि। ठीक है। मंचन करल गेल 1984 में। डाह नाटक के मतलब प्रोग्राम करल गेल स्टेज में 1984 में। डाह नाटक में हम देखबै कि दृश्य के एगो है। डाह नाटक में जो है दृश्य यानी खांधा 3 गो है, आ 3 खांधा में के गो मोहरा है। तो मोहरा है पहला खांधा में 4 गो, दूसरा खांधा में फिर 4 गो, और तीसरा खांधा में 3 गो। ठीक है। तो टोटल जो है के गो मोहरा है तो 11 गो मोहरा है। ठीक है। शुभकामना के लिख ले तो शिव प्रसाद महतो। अब हम देखबै कि पुरुष पात्र के है। तो पुरुष पात्र जो है 8 गो है डाह नाटक में। जैसे विवेक जो है शेखर के बड़ भाई लगे, और शेखर जो है विवेक के छोट भाई लगे। सेठ रेवती प्रसाद की है, रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मीरा यानी मालिक लगे। ध्रुव सिंह की लगे, रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मैनेजर लगे। विराट की लगे एगो चालबाज रूह है विराट। जगह की लगे कारखाना के सुपरवाइजर लगे। गुप्ता जी की लगे एक सरकारी वकील लगे, और बख्शी जी दोसर बाटे के वकील लगे। ये सब भे गेलै पुरुष पात्र में। महिला पात्र में हम देख लेबै जो 2 है रचना और भावना। तो रचना के लगे विवेक जे शेखर के बड़ भाई लगे, ओकर बहुरिया लगे, और भावना जो है वह विराट के बहुरिया लगे। भावना जो है विराट के बहुरिया लगे विराट के रहो है तो चालबाज रहो है। इस तरह से हम देख लिए। अब हम देखबै वन लाइनर बुक जो है, हम लोग एक अलग वीडियो में देखेंगे। तो सबसे पहले हम जो है सुकुमार जी के परिचय देख लेबै ऑनलाइनर में। तो इनकर परिचय देखबै। पूरा नाम की भेलै सुरेश कुमार विश्वकर्मा। पूरा नाम भेलै सुरेश कुमार विश्वकर्मा। जन्म स्थान है भेंडरा बोकारो। जन्म कब भेलै तो 2 नवंबर 1956। माय के नाम राधा देवी और बापे के नाम जो है विश्वनाथ विश्वकर्मा। भेंडरा गाँव में केकर जन्म भेलै तो सुकुमार के। डाह कैसन नाटक लगे तो डाह जो है सामाजिक नाटक लगे। बोकारो खोरठा कमेटी सुकुमार जी के खोरठा रत्न कब मिलल तो 1993 में। खोरठा रत्न जो है 1993 में मिलल हलै। शोषित मुक्तवाहिनी दने से सुकुमार जी के कौन सम्मान मिलल है तो परमवीर सम्मान मिलल है, परमवीर अब्दुल हमीद सेवा सम्मान। झारखंडी भाषा साहित्य संस्कृति अखड़ा दने से सुकुमार जी के कौन सम्मान मिलल है तो अखड़ा सम्मान मिलल है। पहिल देबू लाल गोस्वामी सम्मान जो है सुकुमार जी के 2007 में दिल गया है। सुकुमार जी के कौन कौन सम्मान मिलल है जैसे झारखंड सरकार दन से कला सम्मान, खोरठा रत्न अखड़ा सम्मान और कुमार फिल्म्स दन से पानोरिया स्मृति सम्मान। सुकुमार जी कौन बच्छर जो है मैट्रिक पास कर ले तो 1972 में, बीए पास कर ले 1996 में। सुकुमार लघु सिंचाई विभाग में की काम कर ले तो पंप ऑपरेटर के काम करो ले। सुकुमार नाटककार के अलावे are की हल तो गायक के रूप में काम करो ले। सुकुमार खोरठा के छोड़ are कौन भाषा में रचना करो ले तो हिंदी के। सुकुमार जी के हिंदी में रचना कौन कौन है जैसे दो भाई, सिकंदर ये आजम, हरिश्चंद्र तारामती, ज्वाला दहेज की। सेवाती कुमार जी कैसन रचना हकै तो खोरठा के गीत संग्रह लगे। मदन भेरी सुकुमार जी के कैसन रचना लगे तो मदन भेरी जो है खोरठा गीत संकलन लगे। फरिच डहर और पिया रसिकवा के लिखल है तो सुकुमार जी लिखल है। बावा हाथे के रतन सुकुमार जी के कैसन रचना लगे तो काव्य लगे। सुकुमार जी के गीत संग्रह के नाम है पैनसोखा। सुकुमार जी के संगीत संग्रह के नाम है सेवाती, झिंगुर और मदन भेरी। सुकुमार जी के अन्य कौन रचना है जैसे मदन भेरी, खोरठा गीत संकलन, फरिच डहर और पिया रसिकवा, ज्वाला दहेज की हिंदी रचना, बावा हाथे के रतन काव्य रचना है। डाह नाटक के लिखवैया है सुकुमार जी। अब हम देखबै डाह नाटक। डाह नाटक के लेखक है सुकुमार। सुकुमार जी के पूरा नाम है सुरेश कुमार विश्वकर्मा। प्रथम प्रकाशन 1992, दोसर प्रकाशन 2010 और तीसर जो है 2019। प्रकाशक है कुंती देवी, भेंडरा बोकारो। ठीक है। प्रथम प्रकाशन में भूमिका दिल है शिवनाथ प्रामाणिक और दोसर प्रकाशन में BN होतार। मुख्य आवरण और चित्रकार है दिनेश कुमार दिनमणि। डाह नाटक के कवर और आवरण कौन ठिन तैयार कर ले तो जैना मोड़ बोकारो में। डाह नाटक के ऊपर औतन गौतन यानी समीक्षा के विचार के दिले तो AK Jha. डाह नाटक के दो शब्द के लिख ले तो BP Rajesh, नाटककार, अधिवक्ता, भागलपुर। भेंडरा कौन जिला में है तो बोकारो जिला में है। डाह नाटक के पहिल मंचन भेल 7 फरवरी 1984 में। डाह नाटक के ककरा समर्पण कल गए है अपन ससुर यानी सुकुमार जी के ससुर ईश्वर लाल जी के। डाह नाटक के करनिहार नवीन बाल समिति राष्ट्रीय जवाहर राष्ट्रीय भेंटा के सदस्य। डाह नाटक में कै गो खांधा है? तो डाह नाटक में 3 गो खांधा है। और कै गो मोहरानी दृश्य है? तो डाह नाटक में पहिल दृश्य में 4 गो, दोसर दृश्य में 4 गो और तेसर दृश्य में 3 गो, तो टोटल के भेलै 11 दृश्य है। डाह नाटक में टोटल 11 दृश्य है। डाह नाटक जे है कैसन प्रकार के नाटक लगे? तो बहुअंकी लगे। बहुअंकी माने अंक के संख्या अधिक है। जैसे दृश्य हमनी बोलो न 11, तो यह अंक लगे, 11 अंक है कर में। डाह नाटक में कै गो पात्र है? तो डाह नाटक में 10 गो पात्र है। जैसे मर्द पात्र है 8 गो और जनी पात्र है 2 गो, भावना और रचना। ठीक है। डाह के माने कि वह ईर्ष्या, जलन, परपरी। डाह नाटक के अंत जो है एकदम दुखांत है। डाह नाटक के मुख्य पात्र है विवेक, विवेक के छोट भाई शेखर, रेवती प्रसाद, रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मालिक है रेवती प्रसाद, सेठ रेवती प्रसाद। ध्रुव सिंह के हलै तो रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मैनेजर। विराट के लगे एगो चालबाज लड़का लगे। जग्गा के लगे कारखाना के सुपरवाइजर। गुप्ता के हलै सरकारी वकील। बख्शी के हलै दोसर बाटे के वकील। रचना केकर बहू लगे? विवेक के। और भावना जो है विराट के लगे। डाह नाटक में विवेक के पूरा नाम की रहू है? डाह नाटक में विवेक के पूरा नाम रहो विवेक कुमार वर्मा। डाह नाटक में शेखर के पूरा नाम की रहो? शेखर कुमार वर्मा। विवेक कारखाना कै बजे पहुँचो है? 8। कारखाना कै बजे ले काम करो? 8 से 5 काम करो है। डाह नाटक के मुख्य जनी पात्र है रचना। विवेक के घोड़ा के, विवेक कै घोड़ा का यानी कै HP के इंजन के पानी टंकी पटवे के मशीन बरद किने कितना टका कै HP के, तो कितना HP के है? तो 5 HP के। विवेक जो है बरद किने ले कितना टका बाकी रहो है? तो 400। डाह नाटक कौन देश किसाने जिक्र भेल है? तो अमेरिका के। विवेक रेवती प्रसाद इंजीनियरिंग वर्क्स में कौन पदे काम करो है? तो 1 ग्रेड के सुपरवाइजर है। विवेक प्रमोशन के बारे तनख्वाह में कै टका बढ़ा दियल गेलै? तो 80 टका। विवेक के प्रमोशन भेल हलै सुपरवाइजर से फोरमैन। मैनेजर ध्रुव सिंह विराट के कते तनख्वाह दियल? 117 टका। विराट पहिल बेर एडवांस ले 25 टका और दोसर बेर ले 40 टका। विराट शुरू में कौन सुपरवाइजर के भीतर काम करोले? तो जग्गा के। सेठ रेवती प्रसाद विराट ले केकर भीतर काम करेले कहले? तो विवेक के। विराट कारखाने कौन काम करू हले? तो वेल्डिंग के काम करूले। विराट के बेटा और बेटी के नाम हले, बेटा के नाम हले बंटू और बेटी के नाम हले मुन्नी। विवेक मैनेजर ले कै टका एडवांस मांगे गेल हले? विवेक मैनेजर ले कै टका एडवांस मांगे गेल? तो 1000 टका। मैनेजर कितना दिए के बात कर ले? 500 टका। विवेक मशीन किने खातिर कै टका बचा के रख ले? तो 4000। सेठ रेवती प्रसाद विवेक के घरे चोरी केकरा से करावो है? तो किशन से करवो है। कै गो चोर गेल हला? 2 गो। किशन चोर कर पूरा नाम के लगे किशन लाल। विवेक के घरे चोर कै टका चोरी करला? 4500। केकर घरे बंदूक रहे? विवेक के घरे। विराट कारखाना कते देर पहुँचला? 1 घंटा 20 मिनट। एगो सिपाही के नाम हलै राम सिंह। रुपया चोरी हल बाद सेठ रेवती प्रसाद विवेक के कतना रुपया देलय? 5000। डाह नाटक में विवेक कैसन लोग रहो है? नेक, कर्मठ और ईमानदार। डाह नाटक में विराट कैसन लोग रहो है? विराट चालबाज, कामचोर और ईर्ष्यालु। डाह नाटक के हत्यारा जानल गेल है शेखर के। डाह नाटक के जग्गा के हलै? विराट के संगी हलै। डाह नाटक के केकर हत्या भेल हलै? तो विवेक के हत्या भेल हलै। डाह नाटक के कौन पात्र चास बास यानी खेती बाड़ी के काम करो हलै? शेखर। के ई नाटक के दारू पिए हला? विराट और जग्गा। जग्गा के हलै? विराट के संगी हलै। तेसर दृश्य केकर बेटा बेजार यानी बीमार हलै? तो विराट के बेटा। विराट के बेटा के नाम हलै बंटू। विराट के बेटा बंटू के हाथे एगो रोटी के दलै? काकी दलकै। के कहू है गोड़े के जूता मोड़े मुकुट नाय बने? सेठ रेवती प्रसाद। एगो तनी बुड़ुक फोरमैनी कर के 4000 जमा कर लेना कोन्हो खेमा मामा, सेठ कहलकै विवेक से। रुपया देल बादे सेठ रेवती प्रसाद विवेक के कौन पद देलै? फोरमैन। काम में ढुके देल बादे विराट कर मने की भाव लागलै? डाह। विराट विवेक से बदला लिए खातिर कौन डहर अपनैलकै? शेखर के विवेक कर विरुद्ध बहकैलै। विवेक आर शेखर कर एकता तोड़े के। शेखर के विवेक कर विरोध करके। शेखर के विवेक के मारे के भय बतावल। मुइद माने हो दुश्मन। विराट विवेक के कौन चीज से मारलै? पिस्तौल से। विराट विवेक के कौन चीज से मारलै? पिस्तौल से। विराट विवेक के मार के पिस्तौल कौन ठीक फेंक देलै? भावना के खोछे। भावना के लिए विराट के बहुरिया हली। विवेक के मारल दोषे जेल के गेलै? शेखर। तोंय अपन माथक सिन्दूर बचबै खोजै हें त एकरा रखिहैं कहीं नुकाय दिहैं। हियाँ विराट कौन जिनिस नुकावे के कहो है? पिस्तौल। पिस्तौल के केकर फिंगर प्रिंट के निशान है? विराट के। कौन टे सही खूनी के पर्दा फाश कौन करलै कोर्ट में? तो भावना करलै। विराट के कौन सजा भेलै? फांसी के सजा भेलै। कोर्ट जाके विवेक की करल? सब जमीन शेखर के नामे कर देल। मरे के पहले विवेक रचना की कहल? मरे के पहले विवेक रचना के की कहल? हमे कोर्ट जाय के अपन सभे जमीन जगह शेखर के नामे कर आल ही, इरा शेखर के दय दीही, शेखर एखन बुझगर नखय। रचना विवेक कर देल कागज के की करलै? शेखर के दय देलै। सेठ रेवती प्रसाद उधार देल टका केकरा घुरावे कहो है? शेखर के। शेखर रेवती प्रसाद के की कहलै? कोन्हो टाका पैसा तोर नाय जानो हियो। विराट भावना के आर्थिक स्थिति कैसन हलै? खराब हलै। नाटक औसन कौन नामक दृश्य से होबो है? बार मड़ौनी से। डाह नाटक आयल फैक्ट्री की लगे? Revati Prasad engineering works factory के नाम। विराट महीना में कुल कतना दिन काम करो है? तो 17 दिन काम करो है। तोर घरे चोरी भेल नखौ, चोरी भेल के नाटक करल गेल हौ, ई बात शेखर के कहलै? विराट। डाह नाटक पहिल बेर कौन दिन खेलल गेलै? बसंत पंचमी के दिन। 1984 में। विराट के कानूनक कोन धारा के तहत फांसी भेलै? 302 के तहत। डाह नाटक के खलनायक लगे विराट। विवेक शेखर के बीच फूट डालकै विराट। डाह नाटक के ओसरान आर निमरा झार कहाँ होवऽ है? अदालत में। विवेक पर बंदूक तानलै शेखर। विवेक के गोली के मारलै? विराट। कटघरे के खड़ा रहै? विराट आर भावना। डाह नाटक के शेखर के बिआह भेल हलै? हाँ। अब हमिन जे है एग्जाम गुरु के बुक से हमिन जे है ऑब्जेक्टिव देखबै। ऑब्जेक्टिव में ये दूसरा नंबर के क्वेश्चन है कि डाह नाटक के लिखवैया के हैत। तो डाह नाटक के लिखवैया है सुकुमार। सुकुमार एक पूरा नाम की रहू है? तो सुकुमार एक पूरा नाम रहू है सुरेश कुमार विश्वकर्मा। सुकुमार एक पूरा नाम रहो है सुरेश कुमार विश्वकर्मा। सुकुमार के जन्म स्थान कहाँ बतावा? तो सुकुमार के जन्म स्थान है भेंडरा बोकारो। सुकुमार के जन्म बच्छर बतावा? तो 2 नवंबर 1956। सुकुमार जी के माय के नाम की रहू है? सुकुमार जी के माय के नाम राधा देवी। सुकुमार जी के बापे के नाम की लगे? बापे के नाम है विश्वनाथ विश्वकर्मा। भेंडरा गाँवे ककर जन्म भेल हलै? तो भेंडरा गाँवे सुकुमार जी के जन्म भेल हलै। डाह कैसन नाटक लगे? डाह जे है सामाजिक नाटक लगे। सुकुमार जी प्रकाशित हिंदी रचना की हकै? तो इनकर प्रकाशित हिंदी रचना है हरिश्चंद्र, तारामती, ज्वाला दहेज की, सिकंदर ए आजम। बोकारो खोरठा कमेटी सुकुमार जी के कौन बछरे खोरठा रत्न मिलल है? तो 1993 में। 12वां प्रश्न है शोषित मुक्तवाहिनी दने से सुकुमार जी के कौन सम्मान मिलल हलै? तो मिलल है परमवीर अब्दुल हमीद सेवा सम्मान। 13वां प्रश्न है झारखंडी भाषा साहित्य संस्कृति अखड़ा दने से सुकुमार जी कौन सम्मान मिलल है? तो मिलल है अखड़ा सम्मान। पहिल देबूलाल गोस्वामी सम्मान जे है सुकुमार जी के 2017 में मिलल है। अगला प्रश्न है सुकुमार जी के कौन सम्मान नहीं मिलल है एकर में से? तो सुकुमार जी के जे है वह झारखंड कला सम्मान मिलल है, झारखंड रत्न अखड़ा सम्मान मिलल है, उमा फिल्म पानूरी स्मृति सम्मान मिलल है। तो एकर में ऑप्शन नंबर बी सम्मान नहीं मिलल है। 16वां प्रश्न जो है नाटककार के अलावे सुकुमार जी की हला? तो नाटककार के अलावे जो है गायक हला। 17वां प्रश्न है सुकुमार जी खोरठा के छोड़ के are कौन भाषा में रचना करू हलै? तो हिंदी में करू हलै। एकर में कौन एगो हिंदी रचना सुकुमार जी के रचल नहीं लगे? तो दू भाई लगे, सिकंदर ये आजम लगे, हरिश्चंद्र तारामती लगे। ऑप्शन नंबर सी नहीं लगे। सेवाती सुकुमार जी के कैसन रचना लगे? सेवाती जो है सुकुमार जी के खोरठा गीत संग्रह लगे। 20वां प्रश्न है, ज्वाला दहेज के किनखर हिंदी रचना लगे? तो सुकुमार जी के। डाह माने की हुआ है? ईर्ष्या, जलन और परपरी सभे। अगला प्रश्न है, डाह नाटक के प्रकाशक के नाम की है? तो प्रकाशक के नाम है कुंती देवी भेंडरा। डाह नाटक के पहिल संस्करण कौन बछर आयल है? तो डाह नाटक के पहिल संस्करण जो है 1992 में आयल है। डाह नाटक पहिल संस्करण के भूमिका के लिखले है? तो पहिल संस्करण के भूमिका लिखले है शिवनाथ प्रमाणिक। डाह नाटक ऊपर वतन गोतन विचार किए दिल है? तो डॉक्टर A.K. Jha दिल है। 26वां प्रश्न है, डाह नाटक के कवर यानी आवरण के बनैले है? तो दिनेश दिनमणि बनैले है। डाह नाटक के कवर कहाँ बनवल गेल है? तो बाराडी जैना मोड़ में। डाह नाटक कौन ठिन से बहराइल हलै? तो बहराइल हलै भेंडरा से। भेंडरा कौन जिला में है? भेंडरा जो है बोकारो जिला में है। डाह नाटक कर कईगो संस्करण बहराल है? तो डाह नाटक के जो है वह 3 गो संस्करण बहराल है, 3 बेर। ठीक है। डाह नाटक के दोसर संस्करण कब भेल है? तो दोसर संस्करण जो है वो भेल है 2010 में। दूसर संस्करण के भूमिका के लिखले है? दोसर संस्करण के भूमिका जो है वह लिखले है BN Ohdar. 2 शब्द के लिखले है डाह नाटक में? डाह नाटक में 2 शब्द लिखले है BP Rajesh. 34वां प्रश्न है, BP Rajesh के लगे? BP Rajesh जो है नाटककार लगे। भागलपुर कर रहवैया के लगे? तो भागलपुर के रहवैया जो BP Rajesh लगे। डाह नाटक के तेसरा संस्करण कब प्रकाशित भेल है? तो प्रकाशित भेल है 2019 में। डाह नाटक के शुभकामना लेख के लिखले है? तो शुभकामना लेख जो है option number Shiv Prasad Mahato D. 38वां प्रश्न जो है, डाह नाटक के पहिल मंचन 7 फरवरी 1984 यानी बसंत पंचमी के दिन डाह नाटक ककरा समर्पण कल गेल है? तो अपन ससुर ईश्वर लाल जी के, अपन ससुर ईश्वर लाल जी के समर्पित कल गेल है, समर्पण कल गेल है। डाह नाटक में कई गो खांधा है? तो डाह नाटक में 3 गो खांधा है। डाह नाटक में पहिल खांधा में कै गो दृश्य है? पहिल खांधा में 4 दृश्य है, दोसर खांधा में भी 4 दृश्य है और तेसर खांधा में 3 दृश्य है। ठीक है। टोटल कितना दृश्य है? तो 11 दृश्य है। टोटल जो है वह 11 दृश्य है। डाह कैसन प्रकार के नाटक लगे? डाह जो है वो बहुअंकी लगे, यानी अकर में अंक जो है 1 से अधिक है, यानी 11 अंक है अकर में, यानी 11 दृश्य है। पहिल अंक में 4 गो मोहरा तो बिल्कुल सही, दोसर अंक में 4 गो मोहरा बिल्कुल सही, तेसर अंक में 3 मोहरा तो सही। टोटल कितना अंक है? तो 11 अंक है। इसीलिए डाह नाटक के बहुअंकी कहल जा है। सुकुमार के कौन पुरस्कार मिलल है? खोरठा रत्न मिलल है तो हाँ, झारखंड रत्न मिलल है तो हाँ, आखड़ा सम्मान मिलल है हाँ, इस सब है। डाह नाटक के अंत जो है बहुत दुखांत है। डाह नाटक के अंत जो है बहुत दुखांत है। डाह नाटक के मुख्य पात्र के लगे? तो विवेक लगे। डाह नाटकें गोटे कईगो पात्र है? गोटे जो है डाह नाटकें 10 पात्र है, 8 गो पुरुष पात्र और 2 गो महिला पात्र। पुरुष पात्र के है तो 8 गो, महिला पात्र के है तो 2 गो है। विराट के बहुरिया के नाम की लगे? भावना लगे। विराट के बहुरिया के नाम जो है वह भावना लगे। विवेक के बहुरिया के नाम की लगे? तो विवेक के बहुरिया के नाम जो है रचना लगे। डाह नाटक के असली हत्यारा के खुलासा के करल है? तो भावना करल है, भावना करल है। डाह नाटक के विवेक कर हत्यारा हकै। डाह नाटक के विवेक के हत्यारा हकै विराट। डाह नाटक के मुख्य जनी पात्र के हकै? रचना। शेखर कर बड़ भाई के नाम की हकै? विवेक। डाह नाटक में विवेक कारखाना में काम करो हलै कौन ची? रेवती प्रसाद कर कारखाना में काम करो हलै। रेवती इंजीनियरिंग वर्क्स कर मीरा के हकै? तो रेवती प्रसाद हकै मीरा। ठीक है। 61वां प्रश्न, रेवती इंजीनियरिंग वर्क्स कर मैनेजर के हकै? मैनेजर जे है वह विवेक हकै। विवेक कैसन लोग हकै? विवेक जे है नेक है, ईमानदार है और कर्मठ, ये सब है। डाह नाटक में विराट कैसन लोग लगे? डाह नाटक में विराट जे है वह चालबाज है तो हाँ, कामचोर है हाँ, ईर्ष्यालु है हाँ, ये सब है। डाह नाटक में सरकारी वकील कर नाम है गुप्ता जी। बख्शी जी जो है दोसर बाटले वकील के नाम लगे। डाह नाटक कारखाना के सुपरवाइजर के हकै? तो जग्गा हकै। कारखाना के सुपरवाइजर डाह नाटक के हत्यारा जानल गेल है। डाह नाटक में हत्यारा जानल गेल है शेखर, लेकिन हकै के विराट हकै। 68 नंबर के प्रश्न में हमें बेमेल छाटना है। रचना जे है विवेक के बहु लगे, बिल्कुल सही है। विवेक जे है शेखर के बड़ भाई लगे, वह सही है। भावना जे विराट के बहुरिया लगे तो हाँ। ध्रुव सिंह एक चालबाज लगे ना, यहाँ मतलब विराट। एकर में छाटना हमिन के बेमेल। शेखर विवेक के छोट भाई लगे हाँ। रेवती प्रसाद रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मालिक लगे तो हाँ। ध्रुव सिंह रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मैनेजर लगे तो हाँ। विराट शेखर के बड़ भाई लगे ना, विराट चालबाज लगे। कौन दूगो पात्र भाई हला? विवेक और शेखर। विवेक और शेखर। अब 71 नंबर में बेमेल हम इनके छाटे है। विराट एगो चालबाज है तो हाँ। जग्गा कारखाना के सुपरवाइजर लगे तो हाँ। गुप्ता जी एगो सरकारी वकील लगे हाँ। विवेक जग्गा ना, विवेक जे शेखर के बड़ भाई लगे। कौन बेमेल है 72 नंबर में? बख्शी जी दोसर बाटे के वकील लगे तो हाँ। रचना विवेक के बोहरिया लगे तो हाँ। विराट एगो सरकारी वकील गुप्ता जी लगे। भावना विराट एक बहुरिया लगे। 73 नंबर के प्रश्न हमने देखबै। डाह नाटक जगह के हलै? विराट के डाह नाटक जगह के हलै? तो विराट के संगी हलै। बख्शी जी पात्र की लगे? बख्शी जी जे है वह वकील लगे। डाह नाटके केकर हत्या भेल हलै? डाह नाटक में विवेक के हत्या, डाह नाटक में विवेक के हत्या भेलै। रेवती प्रसाद कारखाना कौन काम करो हलै? तो रेवती प्रसाद कारखाना में विराट, विवेक और जग्गा ई सभे काम करो हला। विवेक केकर से रुपया माँगल हलै? विवेक जे है केकर से रुपया माँगल हलै? तो माँगल हलै मैनेजर ध्रुव सिंह से। डाह नाटके कौन पात्र चास बास के काम करो है? तो शेखर। विवेक बैल यानी बर्दन के खातिर विवेक के बैल के कते रुपया बाकी हलै? तो बाकी हलै 4000 रुपया। मैनेजर ध्रुव सिंह विवेक के कतना रुपया देलै? 500 रुपया देलकै। मैनेजर विवेक से की ले रुपया मांगो हलै? पानी पटवे के मशीन किने ले। विवेक ध्रुव सिंह से कतना रुपया मांग हलै? विवेक ध्रुव सिंह से 1000 मांगल हलै। विवेक पावर वाला इंजन किने के बात कहो हलै कत्ते एच.पी के? तो 5 HP के। विवेक जे है वह रेवती इंजीनियरिंग वर्क्स के A grade supervisor हलै। आज भजुआ तेली राजा भोज बन गेलक। ई जे है आज एक साधारण उच्च विशिष्ट बन गए। कैसन विशेषता विवेक के सभे ले बेसी है? सबे ले बेसी नामजदका बनवले कैसन? तो कैसन विशेषता विवेक के सबे ले बेसी नामजदका बनवो हलै? तो बनवो हलै माल बनवे में दोसर से 2 डेग आगू हलै, समय काम पर आवे के, काम समय पूरी चेत रहे के, ई सब है। 87 नंबर। विवेक प्रमोशन भेल बाद की बनल? सुपरवाइजर से फोरमैन बनल। विवेक के तनख्वाह कते टका बढ़ गेलै? तो तनख्वाह जे है 80 टका बढ़ गेलै। के ई नाटके दारू पिए हला? ई नाटके दारू पियो हलै विराट आर जग्गा। तेसर दृश्य में केकर बेटा बीमार पड़ गए? तो विराट के बेटा, विराट के बेटा के नाम हलै बंटू। के कहू है गोड़े के जूता मूड़ा के मुकुट नाय बने, ककर कथन लगे? तो सेठ के। ईटा काहे बिसर जाए हैं? हियाँ बिसर माने की हवो? बिसर माने हवो है भूल जाना। विवेक कते टका एडवांस मांगो हलै? विवेक कते टका एडवांस मांगो हलै? तो 1000। एते तनी एगो तनी बुड़ुक फोरमैनी करके 4000 जमा कर लेना कोनो खेला मामा ना हकै। ई कखर कथन लगे? ई जे है सेठ के कथन लगे। विवेक मशीन किने खातिर घरे कतना रुपया जोगैले हलै? तो 4000। रुपया चोरी हल बादे रेवती प्रसाद विवेक के कतना रुपया देलै? विवेक के देलकै 5000 रुपया देल बादे विवेक के की समझावल? समझैलै ई टाका जे एखन देलियौ ईटा केकरो नाय कहिहें। हाँ, ई ने तो सभे मजूरन तंग करे लगता। एकर दिशा राखिहें भाय ई सभे। फोरमैन बनल बादे लेट आयल विराट के विवेक की कहलै? विवेक कहलकै तोरा आइज से कामे ढुके नाय देबौ। तों आइ देर करके अल हें, तों आइज घर जो ई सभे। रुपया देल बादे रेवती प्रसाद विवेक के कौन पद देलै? तो देलकै फोरमैन के। काम में ढुके देल बादे विराट कर मने की भाय? तो विराट के मने डाह भय गेल। विराट विवेक से बदला लिए खातिर कौन सा डहर अपनैलकै? तो डहर अपनैलै शेखर के विवेक के विरोध बहकावल, विवेक आर शेखर कर एकता के तोड़े के, शेखर के विवेक के मारेक भय बतैलै ई सभे। विवेक के घरे के चोरी करावऽ है? तो सेठ रेवती प्रसाद। सेठ रेवती प्रसाद विवेक घरे चोरी कते टका करैलै? तो 4500 टका। हमर सब करल धरल पर पानी फेराय गेल, एकर माने की होब है? मेरा सब किया हुआ बेकार हो गया। मुइद के माने की होब है? दुश्मन होब है। एकर में देखो कौन सा कथन गलत है। सेठ जी विवेक घर चोरी करैले हलै तो सही बात है। सेठ मशीन कने खातिर 5000 टका देल हलै तो हाँ, विवेक जे है मशीन ना किने पारलै काहेकि पैसा जे चोरी भए गेल। विवेक कारखाना कै बजे ले काम करे हलै? 8 से 5। ठीक है। डाह नाटके दोसर दने किसानक जिकर भेल रहै, वो किसान रो है ब्रिटेन के। मैनेजर ध्रुव सिंह विराट के कते तनखा देलकै? तनखा देलकै 117 रुपया। विराट पहिल बेर कै टका एडवांस ले चुकल हलै? विराट जे है पहिल बेर जे है 25 टका आ दोसर बेर जे है 40 टका ले चुकल हलै, तो दोनों मिला के 65 टका ले चुकल हलै एडवांस। विराट कौन सुपरवाइजर भीतर काम करू हलै? विराट जे है कौन सुपरवाइजर के भीतर काम करू हलै? तो काम करू हलै जग्गा के भीतर। सेठ रेवती प्रसाद विराट के केकर भीतर काम करेले कहलै? तो विवेक के भीतर। विराट कारखाने कौन काम करे हलै? तो वेल्डिंग के काम करो हलै। विराट के बेटा के नाम की हलै? तो बेटा के नाम हलै बंटू। विराट के बेटी के नाम की हलै? बेटी के नाम हलै मुन्नी। सेठ रेवती प्रसाद विवेक घरे चोरी केकरा से कराबो है? चोरी करावो है किशन से, पूरा नाम है किशन लाल। विराट कारखाना कते देर से पहुँचल हलय? विराट जे है कारखाना जे है 1 घंटा 20 मिनट, 1 घंटा 20 मिनट देर पहुँचल हलय। विराट विवेक के कौन चीज से मारल? विराट जे है विवेक के कौन चीज से मारल हलय? तो पिस्तौल से। विराट विवेक के मार के पिस्तौल कहाँ फेंकल? फेंक दले भावना के खोछा। भावना के हलय? तो विराट के जनी हलय। विवेक के मारल दोषे जेल के गेलै? तो ओकर छोट भाई शेखर गेलै। 122वां प्रश्न, तोंय अपन माथक सिन्दूर बचवे खोजे हें तो एकरा एखनही कनहु नुकाय दीहीं। हियाँ विराट कौन जिनिस के नुकवे कहो है? तो पिस्तौल के। पिस्तौल पर केकर फिंगरप्रिंट निशान हलय? तो विराट के। ईठा कोन्हो लौतन नाय भय रहल हो। नाय भय रहल हो भौजी। हियाँ लौतन मने की होबो है? नावा होबो है। 125 के कहो है इला के कोई कथन ईटा कोन्हो लौतन नाय भय रहल हो भौजी मने नावा। तो ई के कहो है? ई कहे शेखर कहो है। 125 के बी शेखर। 126वां कोर्ट में सही खूनी पर्दाफाश के करलै? तो करले है भावना। विराट के कौन सजा भेल? फांसी कर सजा भेल। कोर्ट जाय के विवेक की करल? कोर्ट जाय के विवेक जे है सब जमीन शेखर के नामे कर देल। मोरे पहले विवेक रचना के की कहलै? रचना के कहलै हमें कोर्ट जाय के सभे जमीन शेखर के नामे कर देल आयल हूँ, ई सही हो। ईटा शेखर के दे दी हैं, हाँ शेखर एकन बुझनगार नखय, ई सभे। 130वां प्रश्न है, रचना विवेक कर देल कागज के की करलै? शेखर के दे देलकै। 131वां प्रश्न, शेखर रेवती प्रसाद के की कहल? कहल कोन्हो टाका पैसा तोर नाय जानो हियो। विराट भावना कर आर्थिक स्थिति कैसन रहो है हलय? तो खराब हलय। सेठ रेवती प्रसाद उधार देल टाका केकरा घुरवे कहो है? शेखर के। विराट कर बोतल यार के हलय? जग्गा। दादा बरद तो हमिन हीरा मोती नियर पायल ही, एखिन के आगू ट्रैक्टर फैल। ईटा केकर कथन लगय? ईटा जे है शेखर के कथन लगय। डाह के पर्यायवाची शब्द की हवो है? ईर्ष्या, जलन, परपरी, ई सभे। डाह नाटकक औसन कौन नामक दृश्य से हवो है? माने औसरान यानी शुरुआत, तो शुरुआत हवो घर मड़ौनी से। रचना ककर भोजी लगे? रचना जो है शेखर के भोजी। डाह नाटक के आयल फैक्ट्री के नाम की है? रेवती इंजीनियरिंग वर्क्स। विराट जो है महीना में कुल कितना दिन काम करू है? महीना में कुल जो है 17 दिन काम करू है। जग्गा। जग्गा रेवती इंजीनियरिंग वर्क्स में कौन पोस्ट में रहू है? तो पोस्ट रहू है सुपरवाइजर। विराट कतना रुपया उधार लेल हलय? विराट कतना रुपया उधार लेल हलय? तो 65 रुपया, 25 और 40, 65 रुपया लेल हलय। पहिल बेर 25 अब दूसर बेर 40, कुल मिला के 65 रुपया। तोर घारे चोरी भेल नखौ, चोरी भेल के नाटक करल गेल ह। ई बात शेखर के कहलय? शेखर के ई बात जे है विराट कहलय। विवेक आर शेखर दुयो भाई के बीच फूट के डालो है? विराट डालो है। डाह नाटक पहिल बेर कौन दिन खेलल गेलै? तो बसंत पंचमी के दिन। विराट के कानूने दोष धारा तहत फांसी के सजा भेलै, कौन धारा? तो धारा 302 के तहत। डाह नाटक के खलनायक पात्र के हकै? तो विराट हकै। डाह नाटक में एगो सिपाही के नाम की हकै? तो सिपाही के नाम हकै राम सिंह। तो यहाँ से हम इनके वस्तुनिष्ठ जो है खत्म हो गए। धन्यवाद।